नजरीन आवाज़ न्यूज़ में भलीकार अमो या बिशारा सुमरो नजर विजनासी ख़ास खबर। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जी काबीना हलफ खणी वरितो। काबीना में 31 वफ़ाक़ी वज़ीर 3 ममलिकती वज़ीर शामिल। सलाहकार बि काबीना जो हिसो बणिजी विया। सेनेट चेयरमैन ऐं वक़्ती सदर सादिक संजराणी काबीना खां हलफ खणायो। काबीना में नून लीग जा 14, पीपल्स पार्टी जा 9 ऐं JUI जा 4 मेंबर शामिल। MQM BAP ऐं जमहूरी वतन पार्टी जा बि मेंबर काबीना में खंया विया। आयशा गौस पाशा, हिना रबानी खर ऐं अब्दुर्रहमान कांजो ममलिकती वज़ीर तौरु हलफ कयो। PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं शाहिद ख़ाकान अब्बासी पहिरें मरहले में काबीना जो हिसो न बणिया। नए वफ़ाक़ी काबीना जे मेंबरनि खे कलमदान सौंपण जा नोटिफिकेशन जारी। राणा सनाउल्ला खे घरू वज़ारत जो कलमदान ॾिनो वियो। मिफ्ता इस्माइल खे नाणे वारी वज़ारत ॾिनी वई। मरियम औरंगज़ेब खे इतलात खाते जो कलमदान सौंपियो वियो। एहसन इक़बाल खे रिथाबंदी, ख्वाजा साद रफ़ीक़ खे रेलवे ऐं सेनेटर आज़म नज़ीर तारड़ खे कानून वारो वज़ीर बणायो वियो। जमहूरी वतन पार्टी जे शाहज़ैन बुगटी खे एंटी नार्कोटिक्स, JUI जे मुफ्ती अब्दुल शकूर खे मज़हबी मामलनि वारी वज़ारत, मौलाना असद महमूद खे मवासिलात ऐं तला महमूद खे सैफ़रान वारी वज़ारत जो कलमदान ॾिनो वियो। मुस्लिम लीग क़ौफ़ जे तारिक बशीर चीमा खे फूड सिक्योरिटी जो वफ़ाक़ी वज़ीर बणायो वियो। MQM जे अमीनुल हक़ खे IT ऐं टेलीकम्युनिकेशन जी वज़ारत सौंपी वई। PP जे मुर्तज़ा महमूद खे सनअत वारी वज़ारत ॾिनी वई। नून लीग तरफ़ां ख्वाजा आसिफ, एहसन इक़बाल, आया सादिक, खुर्रम दस्तगीर, राणा तनवीर, रियाज़ हुसैन पीरज़ादा ऐं जावेद लतीफ़ बि काबीना में शामिल। PP तरफ़ां खुर्शीद शाह, नवीद कमर, शेरी रहमान, कादिर पटेल, एहसन रहमान मज़ारी, आबिद हुसैन भयो ऐं शाज़िया मरी काबीना में शामिल। वफ़ाक़ी काबीना में MQM तरफ़ां फैसल सब्ज़वारी, JUI तरफ़ां मौलाना अब्दुल वासे, BAP तरफ़ां इसरार तरीन बि काबीना में शामिल। कमर ज़मा कायरा, इंजीनियर अमीर मकाम ऐं ओन चौधरी खे वज़ीर आज़म जो सलाहकार बणायो वियो। वफ़ाक़ी हुकूमत काबीना जी जोड़चक खां पोइ गवर्नर्स जी मुक़ररी लाइ मुतहरिक थी वई। वफ़ाक़ी हुकूमत सिंध जे गवर्नर लाइ MQM पाकिस्तान खां नाला घुरी वरिता। MQM क़यादत पारां गवर्नर जे उहिदे लाइ 2 नाला ॾिना वेंदा। बलोचिस्तान अवामी पार्टी खां बि गवर्नर बलोचिस्तान लाइ नाला घुरिया विया। इस्लामाबाद हाई कोर्ट इमरान ख़ान जो नालो ECL में शामिल करण ऐं गद्दारी जो केस हलाइण वारी अपील ख़ारिज करे छॾी। अदालत इंट्रा कोर्ट अपील खे न ॿुधण जोॻो करार ॾींदे ख़ारिज कयो। इस्लामाबाद हाई कोर्ट जे जस्टिस आमिर फारूक ऐं जस्टिस सरदार एजाज़ इसाक़ ख़ान ते बदल डिवीज़न बेंच महफ़ूज़ कयल फ़ैसिलो ॿुधायो। बिजली जे अघनि में ₹3.15 फ़ी यूनिट इज़ाफ़े जो इम्कान। सेंट्रल पावर परचेज़िंग एजेंसी बिजली जे अघनि में वाधि जी दरख़्वास्त नेपरा में जमा कराए छॾी। दरख़्वास्त माहवार फ्यूल एडजस्टमेंट जी मद में ॾिनी वई। नेपरा बिजली जी क़ीमतनि में वाधि बाबति दरख़्वास्त ते ॿुधणी 27 अप्रैल ते कंदो। मंज़ूरी जी सूरत में वाइपेदारनि ते ₹30 अरब जो इज़ाफ़ी भार पवंदो। इलेक्शन कमीशन में PTI फॉरेन फंडिंग केस जी ॿुधणी। तहरीक इंसाफ़ जे वकील इलेक्शन कमीशन पूरी न हुअण ते एतिराज़ उथारे छॾिया। वकील अनवर मंसूर जो चवणु आहे त इलेक्शन कमीशन हिन वक़्तु अणपूरी आहे ऐं 2 मेंबर मुक़ररु न थी सघिया आहिनि। इलेक्शन एक्ट 2017 मुताबिक़ इलेक्शन कमीशन जा समूरा मेंबर हुजणु लाज़मी आहे। इलेक्शन कमीशन वधीक ॿुधणी ईंदड़ हफ़्ते ताईं मुलतवी करे छॾी। तहरीक इंसाफ़ इलेक्शन कमीशन जे नयनि तकबंदियुनि जो शेड्यूल सुप्रीम कोर्ट में चैलेंज करे छॾियो। PTI तरफ़ां पार्टी जे जनरल सेक्रेटरी असद उमर अदालत में आर्टिकल 184(3) तहत दरख़्वास्त दाख़िल कराई। दरख़्वास्त में शुमारियात खाते वफ़ाक़ इलेक्शन कमीशन, सेक्रेटरी इलेक्शन कमीशन, सूबाई चीफ सेक्रेटरीज़ ऐं काबीना सेक्रेटरी खे धुर बणायो वियो। दरख़्वास्त में चयो वियो आहे त नई आदमशुमारी थियण ताईं नयनि तकबंदियुनि जी का बि ज़रूरत न आहे।
इलेक्शन कमीशन जो तुर्कमंदियुनि वारो शेड्यूल आइन ऐं कानून जे ख़िलाफ़ु आहे।